इत्थै आए दे सारे दोस्तें गी मेरा नमस्कार ऐ। मैं हर्ष, हर्ष तुं'दा मित्तर, जिसी पवा दे हर पासेआ छित्तर। छित्तर की न पौंदे? क्योंकि मेरे कम्म गै नराले न। अपने पासेआ बथ्हेरी कोशिश करना कि मेरा कम्म सिद्धा होए, लेकिन एंड मौके ऐसी घसूड़ी पौंदी ऐ, जां कोई मेरी किस्मत गै खराब ऐ, बने दा कम्म जेह्ड़ा मेरा खराब होई जंदा ऐ। ते इ'यै गल्ल सनाना में तुसेंगी अपनी इक स्टोरी कि में गेआ सौह्रे, में गेआ सौह्रे, बोझे च नोट कोरे कोरे, दाढ़ी बनाई, बाल रंगाए, रेह्ड़ी परा 2 किलो सैंतरे तलाए। सुट्टेआ लिश्कना मिश्कना सूट, हत्थै च किलो द'ऊं फ्रूट। फग्गन दा म्हीना हा, शिड़का दा पसीना हा, घरा चलेआ कल्ल मकुल्ला, अग्गें पुज्जी गेआ उं'दा म्हल्ला। कां दिक्खी दिक्खी करला कुत्ता बड्ढी बड्ढी खा। कां दिक्खी दिक्खी करला कुत्ता बड्ढी बड्ढी खा। सारे आई कोल बेहियै खूसियै मेरे नोट लेई गे। दो दो चार चार सारे सुट्टे, कपड़े बी पाड़े, बाल बी पुट्टे। छिलके छिलके फलियां पाइयां ते जीजू जीजू सारियां करलाइयां। रैंह्दा खैंह्दा साले मकाया, चुक्कियै मिगी खुरली पाया। अक्खियां होइयां लालो लाल ते बांदर आह्ली होई गेई चाल। आखन लगे, "हुन सना पुत्तरा, साढ़ी कुड़ी गी सनागा ते मुड़ियै नमें सालै पर साढ़े घर आगा।" में हत्थ जोड़ियै आखेआ, "महा इक गलती करियै पेआ इन्ना पछताना, मी नमां साल छुड़ियै मी लोह्ड़ी बी निं आना। मां, अज्ज मिगी जान देओ, मी मेरे जख्में पर मरहम लान देओ, मी मेरे जख्में पर मरहम लान देओ।"